ओम शांति। हाणे स्वभाव खे याद था करो। मां आत्मा प्रकृति के विषय में वेठी हूँ। निराकार रूप में बाबा खे याद करो। मन में कोई भी ॻाल्हि हुजे बाबा खे ॿुधाए छॾो। ओम शांति। अॼु मिठो मिठो श्री बाबा ब्रह्मा जी दम द्वारा चवंदा मिठे मिठे ॿार। बाबा चवंदा कि मां आहियां सुखदाता। भगवान के साथ चईंदा दुख हरता सुख करता। भगवान असांखे सुख ॾींदो त माण्हू चईंदो आहे चलो जेको बि भगवान ॾे, लेकिन भगवान कॾहिं बि असांखे दुख न ॾींदो आहे। असांखे बि सदा ॿियनि खां सुख वठिणो आहे ऐं सुख ई ॾियणो। माण्हू चईंदा आहिनि दुख न ॾियो, लेकिन परमात्मा चईंदो आहे दुख ॾियो त न, लेकिन दुख वठो बि न। चईंदा न हुन मूंखे दुख ॾिनई। अगर असां हिन ई लाइन ते गौर करूं त हुन मूंखे दुख ॾिनई त तव्हां वरितो ई छो? तव्हां वठो ई न। तव्हां सदा ॿियनि खां सुख ई वठो न। बिल्कुलु तव्हांखे दुख ॾे थो त तव्हां वठो छो था? छा वठण सां मन में छो था रखो? दिमाग़ छो था लॻायो? इन करे बाबा चवंदा कि सदा ॿियनि खे सुख ॾियो सुख वठो, दुख न ॾियो न वठो। त बाबा चए कि माण्हू हिक ॿिए खां सुठी चीज वठंदा न। कोई कंहिंखां ख़राब चीज वठंदो। जॾहिं असांखे का ख़राब चीज कोई असांखे ख़राब खाइण लाइ ॾे, कोई असांखे ख़राब चीजूं ॾे, कपिड़ा ॾे, असां वठंदासीं। कॾहिं कॾहिं उहो बुरी भावना सां बि ॾींदा आहिनि, असांखे सम्झ में त अची वेंदो आहे, लेकिन असां हुन भावना खे सम्झी वरितासीं, लेकिन असांखे वठिणो बि पए थो। असां ॾिनई बि त असां वठी करे पोइ ॿियनि खे ॾेई छॾंदा आहियूं, फिटी करे छॾंदा आहियूं। लेकिन बाबा चए थो कि असांखे कोई बुरी भावना सां ॾे थो, असांखे वठिणो थो पए, त असां परमात्मा खे यादि कंदासीं न त हुनजी बुरी भावना बि बदिली वेंदी न। कृष्ण खे अलाए कंहिंखे ॾेखारींदा आहिनि कि ज़हर खाराईंदी न। परमात्मा खे यादि करे कई त हुनखे ज़हर जो असर न पियो। त उहे असांखे न वैसे बि ॾिसो जीवन में अॼुकल्ह खाइण पीअण में जेकी बि चीजूं मिलनि थियूं, अलाए कहिड़ी दवाई विझी करे माण्हू ठाहे सभु चीजूं ठाहिनि था रखनि था, त हर चीज असांखे परमात्मा जी यादि में रही करे ई ग्रहण करणु खपे, खाइण खे। हिन समय हर घड़ी भगवान खे यादि करणु ॾाढो ज़रूरी आहे। छोजी जेका बि तव्हां ख़ुदि जा सगा संबंधी सम्झो था, उहे ई तव्हांजा दुश्मन अथव। जेके तव्हां पंहिंजा सगा संबंधी सम्झो था न, उहे ई तव्हांजे दुश्मन था। माण्हू खे दुख परेशानी थिए थी न, त तव्हांजे घर में ई अहिड़ो माण्हू अथव जो तव्हांजे लाइ बुरो सोचदो। अॼु ॿार खे मां ज्यादा मारजी ॿार बि सोचदो न अलाए कहिड़ी मां आहे, कॾहिं पीछो छुटंदो न। मां कॾहिं बीमार थी वञे या कॾहिं कुझु काॾे वेंदी आहे त चईंदी अरे अॼु घर में ॾाढी शांती आहे, अॼु मां आराम सां कमु कयां। असां अहिड़ो करो ई छो जो माण्हू असांजे लाइ बुरो। भले मां सोचे थी माता हिनजी मां आहे हिनजे लाइ, पर अहिड़ो माण्हुनि जो सुठो करो ई छो था कि माण्हू तव्हांजी जान जे पुठियां था पइजी वञनि। चाहे ॿार ई छो न आहे, पर असां अहिड़ो ॿार खे कीअं तव्हां हुनखे शिक्षा था ॾियो, पालो था कि ॿार चए थो अरे मुंहिंजो कॾहिं पीछो छुटंदो हिन माउ खां, कॾहिं पीछो छुटंदो हिन पति खां, हिन ज़ाल खां, हिन ॿार खां। ॿार बि परेशान कंदा आहिनि त माउ पीउ बि परेशान थी वेंदो। त माण्हू त शौक़ में सभु कुझु करे थो, लेकिन अॼुकल्ह पालण कंहिंखे पुॼे नथो। अॼु शौक़ में शादी था करनि, शौक़ में ॿार था पैदा करनि, लेकिन पालण वॾी ॻाल्हि आहे न। अॼु ॿार पैदा थींदो, कॾहिं बीमार थिए, कॾहिं हुनजा बुरा स्वभाव संस्कार, कॾहिं हुनजी बुरी आदतूं,
कॾहिं छा अॼु माण्हू शादी कंदा त कोई तव्हांजे घर में लक्ष्मी थोड़ी शादी करे ईंदी है, तव्हांजो पति कोई नारायण थोड़ी हूंदो या तव्हांजो कोई ॿार कृष्ण जहिड़ा थोड़ी हूंदा। त इहे सभु थियण जे लाइ ॻाल्हियूं आहिनि, लेकिन असांखे उहो थियणो पवंदो। भई तव्हां चाहियो था कि असांखे कृष्ण जहिड़ो ॿार मिले त तव्हां बि लक्ष्मी जहिड़ी मां ठहो न। हुनजा माउ पीउ बि सुठा हूंदा तॾहिं त हुन पंहिंजे ॿार खे सुठी परवरिश ॾिनी। अॼु कॾहिं बि कोई माण्हू न चई सघंदो आहे कि फलानो ख़राब आहे, पहिरियों खुदि खे त ॾिसो। अॼु माण्हू चए असांजी नुंहुं ख़राब आहे, पहिरियों खुदि खे त ॾिसो। अॼु माउ पीउ चवनि ॿार ख़राब आहे, पहिरियों माउ पीउ खुदि खे त ॾिसो। त बाबा चए थो हिन समय घर घर में माण्हू हिक ॿिए जा दुश्मन लॻा पिया। इहे असां उल्टो सुल्टो सोचूं था न। ससु बि परेशान थी वेंदी नुंहं खां, त चईंदी न अलाए कॾहिं हिन खां पीछो छुटो काथां अची वई, मथो ई खाई वई आहे। पोइ कल्ह जो नुंहं हली वञे या कुझु अहिड़ी ॻाल्हि थी वञे, पोइ उहा वई या कुझु बि थियो, कंहिंजे कारण थियो तव्हां सोचियो। तव्हां परेशान थी विया आहियो त तव्हां रोज़ सोचो था कॾहिं हिन खां जिंद छुटजे, कॾहिं हिन खां पीछो छुटंदो, अलाए काथां आई आहे। रोज रोज चाहे माउ पीउ ॿारनि जे लाइ चए थो या ॿार माउ पीउ जे लाइ चवनि था, जाने अनजाने दुखी थींदो आहे न। भले चइण में मां आहे, भले चइण में पीउ आहे, लेकिन जॾहिं आत्मा दुखजंदी आहे त परेशान थी चईंदी आहे मां त हिन मां परेशान थी वई आहियां, कॾहिं मुंहिंजी हिन खां जिंद छुटंदी। भले उहो चए कॾहिं सुधरंदो, लेकिन अगरि सुधरणो ई न हूंदो त पोइ त बाबा चवनि था कर्म अहिड़ा हूंदा आहिनि न, कंहिंजो दोष न आहे। कर्म अहिड़ा आहिनि, ॿियो तव्हां भॻवान खे विधि पूर्वक नथा यादि करो। जेकर भॻवान जे मथां छॾे छॾो, तव्हां सिर्फ़ु भॻवान खे यादि करो, उहो बि ॻाल्हि अलॻि। लेकिन माण्हू सॼो ॾींहुं हुननि जे बारे में सोचे थो, भॻवान खे यादि नथो करे त हुन ॿार खे शक्ति कीअं मिले। पर टोटल अॼु दुनिया में कोई कहिड़ो बि आहे, असांखे हुनखे शुभकामना ॾेई करे हलाइणो ई आहे, हुन सां ख़ुशी सां हलणो ई आहे। न त रोज़ रोज़ असां साम्हूं वारे में नुक्स ई ॾिसंदा रहंदासीं, हुन में कमी कमज़ोरी ॾिसंदा रहंदासीं, हुनखे टोकदा ई रहंदासीं, हुनखे अपशब्द चईंदा रहंदासीं, हुनजी ग्लानी कंदा रहंदासीं, त छा फ़ाइदो जीअं त अलॻि थी वञे। अगरि ॿार आहिनि त ॿार काॾे वञनि, हॉस्टल में मोकिले छॾो, छा कंदा। भई रोज़ रोज़ जी किट किट खां तव्हां बि छुटकारो, ॿार बि छुटकारो, नुंहुं बि छुटकी, ससु बि छुटकी। या त कुझु रे भाई कंहिंमें कोई बुराई बुरो स्वभाव संस्कार आहे ॿार में या कंहिंमें बि, नुंहं में या ससु में या जंहिंमें बि, पतो त आहे। हाणे कंहिंखे बुखार आहे त पतो त आहे बुखार, त हुन रीति माण्हू हलंदो आहे न। सॼो ॾींहुं ईअं थोरी थींदो आहे हिनखे बुखार अचे त दवाई ॾींदो, हुनजो ट्रीटमेंट कराईंदो। उहो ई अगरि कंहिंमें क्रोध आहे, लोभ आहे, ईर्षा आहे, अहंकार आहे, जलण जो संस्कार आहे, के माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि सॼो ॾींहुं जलन ई जलन था, ॿियनि जी ख़ुशी ॾिसनि ऐं जलण शुरू, ॿियनि जो पीछो बि नथा छॾनि। कंहिंसां जलन थिए थी, कंहिंजो कुझु सुठो थिए थो, सुठो नथो लॻे त भई हुनखां पीछो छुड़ाइणो आहे न। भई न, हुननि जे घर बि वेंदा, हुननि जी सभु चीजूं ॾिसंदा, छा था करनि, सभु ईअं इंफॉर्मेशन बि पूरी रखंदा, पोइ जलदा बि, पोइ ख़ुदि जो घर ॿियनि जो ख़रीदनी जो नुक़सान। त जॾहिं असांखे पतो आहे फलाणे जो अहिड़ो संस्कार, त बाबा सोचे करे हुनजी ग्लानी करे हुनजे बारे में चई करे छा फ़ाइदो। पतो त आहे माण्हू में इहा बुरो स्वभाव संस्कार आहे, त हुन हिसाब सां हलो। त नथा हली सघो त दूर थी वञो। त रोज़ रोज़ उहे ई ॻाल्हि, अरे इहा सभिनि सां जलदी आहे, इहा सभिनि सां लड़दी आहे, इहा सभिनि सां ईअं कंदी आहे, ईअं कंदी आहे, रोज़ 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 छा फ़ाइदो माण्हू। अगरि तव्हां धैर्यता सां वेही करे ॾिसो त तव्हां सुबुह खां राति छा था करो,
छाता करो सुबह खावा थे कोई माण्हू चवंदो आहे अच्छा सुबह जो उथी करे ईअं कंदा ईअं कंदा ईअं कंदा भई शरीर सां त कमु करो था लेकिन मन जी स्थिति सॼो ॾींहुं कहिड़ी आहे, आत्मिक स्थिति खुदा कहिड़ी आहे। त बाबा चए थो ईअं जांच करो की असां सॼो ॾींहुं सुख में रहियासीं। माण्हू सोचदो सुठो खाऊं सुठो पीऊं सुठो पायूं सुठी सुठी जॻहनि ते घुमूं सुठो सुठो घरनि में रहूं त सुख मिले, न त चवंदसि की सुख ई न आहे। भले बीमार शरीर भी हुजे, भले ग़रीबी भी हुजे, भले धन संपत्ति न हुजे, भले कपिड़ा न हुजनि, भले खाइण पीअण लाइ कुझु न हुजे, त बि माण्हू सुखी रही सघंदो आहे। कीअं जॾहिं खुद खे आत्मा समझदासीं ऐं परमात्मा खे निराकार रूप में याद कंदासीं। खुद खे आत्मा समझण सां परमात्मा खे निराकार रूप में याद करण सां न असांजी आत्मा खे जो प्राप्ति थींदी आहे न। भई अॼु ॾिसो कोई कंहिंजो न कंहिंमें ॾाढो भाव हूंदो आहे, कंहिं मंदिर में कंहिं टिकाणे में काथे बि त चईंदो आहे की मां जेसि ताईं हुनजो दर्शन न कंदो न ॾिसंदो न आहे तेसि ताईं मूंखे कुझु वणंदो ई न आहे। ऐं दर्शन कयो हुननि सां मिलिया त ईअं लॻंदो आहे अभी सभु कुझु मिली वियो, पोइ रोटी बि सुठी न लॻे, एॾी मतिलब सुख ख़ुशी अनुभूति थींदी आहे, पोइ माण्हू खे रोटी ई नथी वणे। त जीअं असां खुद की आत्मा समझी करे परमात्मा की यादि कंदा आहियूं, जंहिं ॾींहुं आत्मा ऐं परमात्मा जो मिलन थींदो आहे न उन ॾींहुं आत्मा खे ॾाढो सुख मिलंदो आहे, ॾाढी शांती मिलंदी आहे, ॾाढी ख़ुशी मिलंदी आहे। त हिन जे फलस्वरूप छा थींदो की अॼु माण्हू सोचे थो सुठो खाऊं सुठो पायूं सुठो घुमूं सुठी सुठी जॻहियुनि ते वञूं सुठी सुठी गाॾी में वञूं त सुख आहे। लेकिन अॼु ॾिसो दुनिया में माण्हुनि वटि इहे सभु आहे, जंहिं वटि आहे उन वटि त आहे, पोइ उहो बि भॻवान का सुख छो थो वठे। अॼु सम्झो कंहिं वटि बंगलो आहे, कंहिं वटि सुठी गाॾियूं आहिनि, रोज़ 25 प्रकार जी रोटी अलॻि अलॻि खाइनि था, अलॻि अलॻि वेराइटी, सुठी सुठी चीजूं आहिनि पाइण लाइ, सुठी सुठी जॻहनि ते घुमनि था, उहो बि भॻवान खां सुख छो था घुरनि, उहो बि भॻवान खां शांति छो था घुरनि, उहो बि भॻवान खां प्रार्थना छो था करनि। सभु कुझु त आहे, भॻवान खे यादि करण जी दरकार छो आहे। श्री सत्संग में लक्ष्मी नारायण वटि सभु कुझु हूंदो आहे, हुते सत्संग में कोई भॻवान खे यादि ई न कंदो आहे। सत्य त्रेता 2 युगनि ताईं कोई भॻवान खे यादि ई न कंदो, भॻवान बि मथे विश्रामपुरी में विश्राम कंदो आहे। त छो और छो ईअं चईंदा आहिनि दुख में सिमरन सभु करे सुख में करे न कोई। हिन समय त हर नंढो वॾो हर गुरु संत सन्यासी भी भगवान की याद तो करे, उन्हनि खे कहिड़ो दुख आहे। या त ये कहावत गलत है कि दुख में सिमरन सब करे सुख में करे न कोई, या तो ये लाइन गलत है। या तो अगर ये लाइन गलत है तो ठीक है, क्योंकि इन समय सभी गुरु संत सन्यासी भी तो भगवान के मनन उन्हनि जो याद था करन ना, मतलब वो भी दुखी है। अगर वो चए सके कोई दुख ना आए तो सुख में आए तो भगवान के श्रोता याद करो, क्योंकि दुख में याद कबो सुख में तो याद कबो ही न। अगर ये वडे वडे घरन में महलन में शहरन में रहण वारा माण्हू जे वट सब कुछ अगर वो उन्हनि वट सुख आए तो वो भगवान के श्रोता याद करे। छो जी दुख में याद कबो ना, सुख में थोड़ी याद कबो। जेकर माण्हू चए तो असांजी सत स्वर्ग में वेठा आहिनि, असांखे कोई दुख न आहे, पोइ तव्हांखे भगवान खे याद करण जी जरूरत ई न आहे। छो जी दुख में सिमरन कबो आहे न, सुख में थोड़ी कबो। या त ग्रंथ शास्त्रनि में ये लाइन कढी छॾो त पाण चए तो न, माण्हू चईंदा न ये कीअं कढूं, ये तो सही ॻाल्हि आहे, दुख में ही भगवान खे याद था करूं। तो समझो हिन दुनिया में सभी दुखी आहिनि, ये दुखदान सभिनि खे दुख आहे। मञो इहे, मञो असांखे सुख न आहे, कोई चईंदो
सभिनि खां पुछो सुखी आहे थींदा असां त ॾाढो सुखी आहियूं सभु कुझु त आहे तो भगवान खे छो था यादि करो छो भले असांखे ॿाहिरां जी चीजूं आहिनि लेकिन अंदर आत्मा सुखी न आहे असांजी अंदर आत्मा ॾाढी दुखी आहे चाहे न गुरु संत सन्यासिन जी चाहे वॾे वॾे माण्हुनि जी सभिनि जी आत्मा दुखी आहे छो आत्मा पतित थी वई आहे छो आत्मा ख़ुदि खे भुलिजी पंहिंजे बाप खे भुलिजी वई आहे पंहिंजे घर खे भुलिजी वई आहे तॾहिं त इहे गुरु संत सन्यासी बि दर दर ठोकरियूं था खाइनि ये भी कदी हेॾे कदी होॾे कदी हेॾे सनान कदी हेॾे गुरुद्वारे कदी हेॾे मंदिर भगवान जे लाइ भटकनि था कीअं त हिननि खे बि भगवान न मिलियो तॾहिं त हेॾे होॾे भटकनि था न त हिन गुरु संत सन्यासिन खे मंदिर गुरुद्वारे वञण जी छा ज़रूरत आहे इन्हनि खे मथो टेकण जी छा ज़रूरत आहे अगरि इहे ई भगवान आहिनि अगर इन्हनि खे सुख आहे त इहे छो था भगवान खे मञनि छो इहे बि दुखी आहिनि हिन समय हर आत्मा दुखी आहे छो आत्मा ख़ुदि खे नथी ॼाणे पंहिंजे बाप खे नथी ॼाणे पंहिंजे घर खे न ॼाणदी आहे ऐं आत्मा विकारनि बुराइनि जे वश थी करे रोज पंहिंजे धर्म जे विपरीत कम करे थी हिन करे आत्मा खे दुख थो थिए आत्मा पापात्मा थी वई आत्मा खे दुख थो थिए कि मां मुंहिंजे पीउ जो मूंखे चयो हुई कि ॿार हीअं रहिजा मां हूअं न रही सघियमि हिन करे मूंखे ॾाढो दुख थो थिए हिन करे मां सुख जे लाइ केॾो भटके थो सोचे थो काथे सुठी जॻह हुजे काथे कुझु अहिड़ो हुजे ताकि असांखे सुख मिले कुछ सुठी चीज शरीर खे मिली वञे ताकि हुनखे सुख मिले पर हिते आत्मा खे सुठो ठाहिणो जॾहिं असांजी आत्मा सुठी थी वेंदी आहे जॾहिं असांजी आत्मा परमात्मा खे यादि कंदी आहे परमात्मा खां हुनखे सुख शांती ख़ुशी जॾहिं आत्मा परमात्मा सां मिलण मनाईंदी न त हुनखे अछा सुख मिलंदो आहे हिन इंद्रियनि खां परे वारो अॼु माण्हू इंद्रियनि जो सुख ॾिसणु चाहे थो सुठो ॾिसूं सुठो ॻाल्हायूं सुठो खायूं पीयूं पायूं लेकिन हिन इंद्रियनि खां परे रही करे सुख जो अनुभव करे ॾिसो उहो असली सुख हूंदो आहे जीअं उहो सुख प्राप्त कयो न त उन्हनि खे हिन संसारिक सुख जो कोई महत्व न हूंदो उन्हनि जे साम्हूं जेका माण्हू तप कंदा आहिनि न जो परमात्मा खे यादि कंदा आहिनि कहिड़ो तप करणो आहे हलते फिरते तप करो खुद की आत्मा समझी करे परमात्मा की याद करो यह सभिनि खां वॾो तप आहे कर्म कंदे भगवान की याद करण जो तप करो त तव्हांखे हुन सुख जी अनुभूति थींदी त बाबा चए थो हिन जे लाइ खुद खे अकेलो न सम्झो सदा मूंखे पाण सां गॾु सम्झो त तव्हांखे उहो सुख मिली वेंदो बाबा चवनि था कि हाणे इंद्रियनि खां परे वारो सुख जेके इंद्रिय सुख चईंदा आहियूं न उहो वठणो खपे छो उहो सुख सदा ई रहंदो कॾहिं ख़तम न थींदो जे सुख खे असांजी आत्मा हाणे बि यादि थी करे त उहो ॾींहुं त हली वियो उहो चीजूं माण्हू सभु हली विया लेकिन उहो सुख तव्हांखे यादि आहे कि उन ॾींहुं मूंखे ॾाढो सुख मिलियो हुयो त मतिलबु उहो आत्मा अनुभव कयो हुई जॾहिं आत्मा ख़ुदि खे आत्मा सम्झी परमात्मा खे यादि कंदा आहियूं न ऐं परमात्मा खे यादि करे हर चीज ॾिसंदा आहियूं ॻाल्हाईंदा आहियूं ॿुधंदा आहियूं कर्म कंदा आहियूं त असांखे उहो आत्मिक सुख अनुभव थींदो परमात्मा जो ऐं उहो सुख अविनाशी हूंदो हुनजो कॾहिं नाश न थी सघंदो त बाबा चवनि था कि हाणे सदा पंहिंजी इंद्रियनि जे परे स्थिति में स्थिति करे असां ख़ुदि खे प्रकृति जे विच में रहण वारी मां आत्मा आहियां ईअं अनुभव करे परमात्मा खे यादि करे ऐं हुन खां शक्तियूं वठणियूं खपनि
उनखां प्राप्ति करणी खपे, हुननि सां ॻाल्हियूं करणियूं खपनि, हुननि सां मिलन मनायो सर्व संबंध सां। कॾहिं चओ बाबा मुंहिंजो ही पीउ आहे, बाबा मुंहिंजो टीचर आहे, बाबा मुंहिंजो गुरु आहे, बाबा मुंहिंजो साजन आहे, बाबा मुंहिंजो दोस्त आहे, बाबा मुंहिंजो सखा आहे, सखा दोस्त हिकु ई आहे। त बाबा चए थो ईअं ई हर संबंध जॾहिं निभाईंदा हलंदासीं न त असांखे ॾाढो सुख जो अनुभूत थींदी ऐं उहो सुख सदा ई रहंदो आहे। सुख केरु वठी सघंदो जो अंतर्मुखी हूंदो। हाणे अंतर्मुखी थियण लाइ छा करणो पवंदो? ॻाल्हायो घटि। अगरि असां ज्यादा वाचा में ईंदा आहियूं न त असां ख़ुदि खे आत्मा सम्झण भुलिजी वेंदासीं। त वाचा में घटि ॻाल्हायो घटि। हिकु मतलब माण्हू थींदो अधु घंटे में असां इन ई टॉपिक ते ॻाल्हायूं था, अधु घंटो असां डिस्कस कयूं, लेकिन फ़ाइदो त कुझु न थियो। न डिस्कस करण सां छा फ़ाइदो? कंहिं ॻाल्हि जे बारे में ज्यादा चिंतन करण सां छा फ़ाइदो? असांजी सोच अहिड़ी, असां अगरि उहो ई अधु घंटो बाबा खे यादि करे हुन ॻाल्हि ते डिस्कस भॻवान सां करो ऐं जॾहिं वाचा में अचूं था त उन समय अगरि असां परमात्मा खे यादि कंदे कंदे वाचा में ईंदासीं न त असांजे घटि बोल में ज्यादा स्पष्टीकरण थी। माण्हू छा थो करे, ज्यादा ॻाल्हाए थो न त हुनजी आत्मा जी एनर्जी ख़तम थी थींदी वञे, एनर्जी बचाए उहा फसंदो थो वञे। पोइ ज्यादा ॻाल्हाए आत्मा जी एनर्जी त ॻाल्हाइण में ख़तम थिए, पोइ कर्म क्षेत्र ते कर्म करे नथो सघे। इन करे बाबा चवनि था कि हाणे धीरे धीरे ॻाल्हाए, थोरो सो ॻाल्हाए, ज्यादा न ॻाल्हाए, तुंहिंजी एनर्जी बचल रहंदी न ऐं सहज ई बाबा जी याद में रही सघंदो। त बाबा चए थो कि कृष्ण, बाबा चवनि था कि हाणे घटि ॻाल्हायो, इन सां तुंहिंजी एनर्जी बची वेंदी। एनर्जी बचंदी त असां उन एनर्जी खे ॿिए में बि कमु लॻाईंदासीं। त बाबा जी याद में जो बि ॻाल्हाईंदासीं हुनमें बोल बि घटि लॻंदा, एनर्जी बि घटि लॻंदी ऐं कर्म बि सुठो थी वेंदो। करे चईंदा आहिनि अंतर्मुखी सदा सुखी। माण्हू ॿाहिरि बुक्का में जल्दी थो वञे, अरे छा थियो, ईअं छा थियो, पोइ कीअं थियो। तव्हां हिक ॿिए सां जॾहिं बि मिलो त पहिरियों ख़ुदि खे आत्मा सम्झी हुनखे आत्मा ॾिसो त उहा आत्मा छा चाहींदी आहे। अञा त बाबा चए थो हीअं असां अगरि हिनखे पहचाने छॾंदासीं भई हिन आत्मा जी छा इच्छा आहे त हुन अनुसार ई हुनखे उहा चीज ॾेई छॾंदासीं त प्राप्ति थींदी न। त इहे कॾहिं थींदो? तॾहिं सभु पहिरियों खां ई शांत रहणो, बाबा खे यादि करे हर कर्म करण जो जॾहिं असांखे अभ्यास हूंदो न तॾहिं असां घटि ॻाल्हाए पंहिंजी एनर्जी खे बचाए परमात्मा खे यादि करे हुननि खे सही राह ॾेखारे सघंदा आहियूं, सही उत्तर ॾेई सघंदा आहियूं। असां ख़ुदि बि इंद्रियनि खां परे वारे सुख जो अनुभव करे। बाबा चए थो जॾहिं बि हिक ॿिए सां मिलो न त ज्ञान जी लेन देन। माण्हू चए थो हिन ईअं कयईं, इहो अहिड़ो फलाणो, हिन में समय हले थो न। लेकिन जो तव्हां ज्ञान ॿुधो आहे या जो कुझु बि तव्हां कुझु पढ़ियो आहे हुनजो चिंतन हलणो खपे, हुनजे टॉपिक ते ॻाल्हायो त तव्हांखे उहो ॻाल्हि पकी थी वेंदी। पोइ कोई बि धारणा करण में तव्हांखे महिनत न लॻंदी। अच्छा मीठी मीठी सिकिल जे ॿारनि जेकी मातिका बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग बाबू सभें रूहानी संजी भी रूहानी मातिका बाप दादा की यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं वरदान आहे। बाबा चवंदा अविनाशी अतींद्रिय सुख में रही सभिनि खे सुख ॾियण वारा, सुख वठण वारा, मास्टर सुखदाता।
बाबा जी तो अतीन्द्रिय सुख अर्थात आत्मिक सुख अविनाशी होंगे, इंद्रिय जो सुख विनाशी होंगे। यदि तव्हांखे कोई चीज खाइण सां सुख मिले थो त ये तो कभी वो चीज न भी हुजे ये तो ठीक न आहे न। सदा अतीन्द्रिय सुख में रहंदासीं तो दुख जो नाम निशान न थी सघंदो। अगर ॿियो कोई असांखे दुख ॾींदो आहे त तव्हां वठो ई न। अगर बाबा चए थो त तव्हांजो स्लोगन आहे न, सुख ॾियो सुख वठो, न दुख ॾियो न दुख वठो। कोई त उनखे परिवर्तन करे सोचदा आहिनि कि बाबा तव्हां सुख ॾियो, हुननि खे बि बाबा चए थो कोई त दुख ॾेई ॾींदा आहिनि त हुननि खे परिवर्तन करे तव्हां बि सुखी रहो, हुनखे बि सुखी रहो। साम्हूं कोई माण्हू ईंदो आहे न जॾहिं हिनजो सुभाउ ठीकु रहनि त बाबा चए थो उहो त ठीकु आहे, लेकिन हाणे असां वटि कहिड़ी शक्ति आहे परमात्मा खे यादि करे परिवर्तन करणु। त बाबा चए थो कोई दुख ॾे त हुनखे बि परिवर्तन करे तव्हां सुख ॾियो। कोई बि सुखी ठाहे, बाबा चए थो सभिनि खे सुखी ठाहींदव तॾहिं चईंदसि मास्टर सुखदाता। स्लोगन अधिक ॻाल्हाए एनर्जी गवाइण जे बजाए अंतर्मुखी जे रस में अनुभवी। ज्यादा ॻाल्हाए पंहिंजी एनर्जी न वेस्ट करो। अंतर्मुखी अर्थात खुद की आत्मा समझी बाबा के याद करे हर बोल बोलंदासीं न त हिक ई बोल में कम पूरो थी। असांखे ज्यादा कंहिंखे सम्झाइणो बि न पवंदो। छा ओम शांति। बाबा खे यादि करो,